मोनसेल' नोजोरमोन जे बे गासैबो ओनसोलखौ बड'लेण्डआव सोनांगौ आरो जयै जोङो खाफालखौ जोंनि खाफालखौ जोंनो दानांगौ। जों लामानि थाखाय मालायनियाव सोनार गोनां जादोंमोन। दायो जोङो पाक्का लामा बानायनो हायाखैब्लाबो सनितपुराव गासै 18 लामाखौ जोङो सेन्ट लेभेल होनो हाबाय। जोङो आलारिसरां गासै 25 गुबुन गुबुन थानसालि मन्दिरफ्राव 25 थानसालियाव 2 लाख सनितपुराव होजेननो हाबाय बे जों आलारिसरांनि गेजेरजों। बिनि फरायसालिफ्राव जोङो 12 लाख रां होनो हागोन। बिनि माखासे खामानिफोरखौ अलरेडि जों मावनो हाबाय। जाय फिसा फिसा खामानिखौ गुबुन राजखान्थि हान्जानि एमएलए मन्थ्रिफोरनियाव थांबाबो मालाबा मावनो हायामोन बे खामानिफोरखौ जोङो लासै लासैनो मावजेननो हाबाय। दा दिनै आङो फोसावनो सानदों जे मोनथाम जिल्ला गोदानै जोंनि जि मोनथाम जिल्ला बेवहाय बहाबा थानसालि नांगौ, बहाबा क्लाबनि न' नांगौ, बहाबा आइजोनि अफिस नांगौ, बहाबा थुनलाइनि फरायसा आफादनि गुबुन अफिसफोर नांगौ। बे गासैबो अफिसफोरखौ लुनो थाखाय जोङो सनितपुर जिल्लायाव 10 कोटि रां होनाय जागोन। जेखौ थाबैनो बे सनितपुर जिल्लानि गामिफ्राव राननानै होनो हागोन। साननैसो उनाव जोंनि बिजाथि फोसावजागोन। बिजाथि फोसावजानायनि उनाव जोंनि बिजाथिया बेवहाय फैनानै केम्पेइन खालामगोन आरो बिजाथिया देरहानायनि उनाव फार्स्ट 3 दाननि गेजेरावनो गिबि 3 दाननि गेजेरावनो जोङो थालांनाय मुंख्लंफोरनो एक्स ग्रेसिया होनाय जोंनि सोरबा एनडिबिनि एबा गुबुन जायफोर जेंनायाव गोलैना दङबा बिसोरखौ नायबिजिरनाय आरो बावैसो जोङो बीमा सिबिनाय बिथांखि फोसावदों। जेराव जोंनि सोमावसारग्रा सोरबाफोर थैनानै थांबायब्ला बिनि बिमाया थांनानै दङबा आइया थांनानै दङब्ला बिनि थाखाय जिउ थाजासिमाव 1,000 रां मास मोनफ्रोमबो अनसुंथाइ होनो थाखाय थिग खालामनाय जादों जाहाथे बिसोरो मोजाङै संसार जानो हायो। जोङो बे बोसोरबायाव नोजोर होदोंमोन जे सरकारखौ बोरै सालायो आरो सालायनो गोसो थायोबा मोजां प्लेन पलिसि थायोबा सालायनो हायो ना हाया। थांनाय 20 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव मालाबा बे ओनसोलावबो बिपिएफआ नांगोलनि सिम्बल लानानै इलेक्सन गेलेफैदों नाथाय खामानिनि मुङाव जेबो मावनो हायाखै। ना हानि खामानि मावनो हादों ना नाथाय जोङो बे 4 बोसोर सरकार सामलायनानै नुबाय जे बड'लेण्डआव 3,23,000 जोङो न'खरनि हानि जेंनाखौ फोजोबनो हाबाय। जेराव बिथांमोना 20 बोसोराव 16 न'खरनि हानि जेंनाखौ फोजोबनो हाबाय। जोङो दिनै 4 जोंनि गोरिब मानसिफोरनि न' बानायनानै होनो हाबाय। बिथांमोना 20 बोसोराव 69,000 न'ल' बानायनो हादोंमोन। दिनै जोङो बिथांमोना 20 बोसोराव जेसेबां हादों 4 बोसोरावनो जोङो प्राय 1,600 किल'मिटार 1600 किल'मिटार लामा बानायनो हाबाय। दा बेखौ जोंनि सायावसो सोनारो रायजो राजा मुंख्लंफोरनि गेदेमाफोरनि मुसुखाबो गायसननो हादों। जोंनि हारिमुनि थाखायबो खामानि मावनो हादों। जोंनि राव थुनलाइ जौगानायनि थाखायबो खामानि मावनो हादों। दिनै बड'लेण्डआव इन्टारनेशनेल स्टेन्डार्डनि दुरान्ड काप फुटबलबो खुंनो हादों। जोङो बे गासैबो खामानिखौ मावनो हादों। मानोना दिनै बे जौसाङाव जायफोर जिरायना दङ बे साफ्रोमबो मोनसे सोमावसारनायनि दैदेनबोनाय सोमावसारनायाव बाहागो लाबोनाय जों सासे बिबानगिरि। दिनै बेरेखा हान्जानि मानसिफ्रा फैनानै गोबां बाथ्रा बुंगोन। आं नोंथांमोननो रोखा बुंनो सानो जे राजखान्थि खालामनो होननानै जों राजखान्थियाव फैयाखै। गोहोखौ लुबैनानै राजखान्थियाव फैयाखै। बेनिखायनो राजखान्थिखौ जोंनि बिखा बिख्लोआव सोनानै लायाखै। जोङो राजखान्थिखौ जोंनि थैयाव सोनानै लायाखै। जाय बिथांमोना राजखान्थिखौ बिखा बिख्लोआव सोनानै लाबाय, थैयाव सोनानै लाबाय, बिथांमोना हारिनि मानसिफोरखौबो थगायनो हायो, सिगिनो हायो, बायदिसिना बाथ्रा नंखाय बाथ्रा बुंनानै बिथांमोना भटनि थाखाय खामानि मावनो हायो। नाथाय जों हाया। मानोना जोङो जोंनि हारिखौ सिबिनोसो राजखान्थियाव फैदों। जोंनि बिदा फंबायफ्रा गोग्गो सोलोंथाइ लानो हायो। जोंनि आबादारिफ्रा मोजां आबाद मावनो हायो। जोंनि आइजोफ्रा रैखाथि गोनां जिउ खुंनो हायो। जोंनि लाइमोनफ्रा जोंनि उन्दैफ्रा जाहाथे मोजाङै बिसोरो देरनो लांनो हायो। बेबायदि थासारि दानोसो फैदों। दिनै समा जोबोद गुसुं। जोङो 35 गुबुन हाबा मावगासिनो दङ। दिनै गोजोन थासारि फैनाय लोगो लोगो रांखान्थि जौगाहोनो थाखाय जोङो पिक मिशन लादों। अमा फिसिनायनि मोनसे मिशन। बेयो जोबोद गिदिर मोनसे मिशन।
गोजोन थासारिया फैनाय लोगो लोगोनो दाउ अमा फिसिनाय दानाय लुनाय हेन्दलुम मिशन गोबां हाबाफारिखौ जोङो जागायबाय जाहाथे फैगौ 10 बोसोरनि गेजेराव जोंनि रांखान्थियाबो मालायफोरनि बायदि मोजां जानो हायो सानना हामना जानो हायो जोंनि बिदा फंबायफोरखौ गुबुन बिथिङाव मदद होनो थाखाय जोङो अनसाय बिथांखि बानायदों जोंनि जि आइजोफोरनि थाखाय जोङो माइनाव सोरां बिथांखि बानायदों बे बिथांखिया जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि थाखाय जोङो आलाय सोरां धोरोमनि थाखाय गियान सोरां फरायसाफोरनो 5,000 रां होनो थाखाय बेबायदि गोबां बिथांखिफोरखौ बानायदों मोनसे समाव बड'लेण्डनिफ्राय गुबुन हारिनि गामिफोरखौ दानख'नो थाखाय दावराव खालामदोंमोन नाथाय दिनै गुबुन हारिफ्राबो ओरै नै चिरां क'क्राझारनि बे साइडथिंजाय जायफोरा जोंनि बर्डारनि बायजोआव दङ जेराव न'खरसेबो बर' मानसि गैया बै मानसिफ्राबो जोंनो दायो मेम'रेन्डाम होदों बिथांमोना बड'लेण्डआव हाबनो हास्थायो गोबां समाव नोंथांमोना निउस पेपाराव नुदोंमोन मिडियायाव नुदोंमोन जे बड'लेण्डआव इलेक्सनाव भट होआ होननानै सोरबा भट बजन खालामनायसिम थांदोंमोन नाथाय बै हारिफ्रा दिनै जोंनि खाथियाव फैना बुंदों जे जोङो निमाहा बिबाय जोङो दुखु मोनबाय जे जोङो गोरोन्थि सानफ्लांदोंमोन एबार जोङो गासैबो बड'लेण्डआव भट होजोबसै होननानै बियो मानि थाखाय जादों जे बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा 15 बोसोर कंग्रेसआव दङमोन ना गोजोन लाबोनो हादोंमोन ना रायजोनि खामानि मावनो हादोंमोन बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा 5 बोसोर बिजेपिजों दङमोन ना गोजोन लाबोनो हादोंमोन ना जौगानाय लाबोनो हादोंमोन ना हारिनि जेंनाखौनो सुस्रांनो हादोंमोन दिनै जोङो 5 बोसोर UPPLनि सरकार खुंनाय समाव गोजोनाबो फैबाय हारि माहारि गुबुनफोरजोंबो सोमोन्दो दानो हाबाय आरो लोगोसे रैखाथि गोनां मोनसे जिउ खुंनायजों लोगोसे जोंनि हा हुनि जेंनाफोरखौबो जोङो फोजोबनो हाबाय दा ओंखायनो आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायनो सानदों जे नैबे फार्स्ट इलेक्सन गोलाव समनि जि हास्थायनाय जोङो बड'लेण्डआव रायजो जागोन होननानै जोंनि बिदा फंबाय खौसेयै रायजो जागोन जोंनि हारिखौ गेदेमा हारि दागोन होननानै जि मोनसे गोलाव सम सोमावसारबोबाय गोबां मुंख्लं जाबाय बिनिनो बेसेबा गिदिर मोनसे एचिभमेन्ट जोंनि मोनसे साक्सेस बे जाबाय जोङो एबार गिबि खेबनि थाखाय बड'लेण्डनि थाखाय भट होगोन गोजोननाय मोनदोंना मोनाखै आइजोफोर गोजोननाय मोनदोंना मोनाखै दा बिनि थाखायनो गोबां माखासे हाबाफारि मावनो दङ आङो बे 10 कोटिनि गेजेरावनो बे नोंथांमोना नैबे बाटासिपुर ओनसोलाव गोबांबार फैबाय जोङो बे ओनसोलाव मोनसे 1 कोटिनि सुजित नार्जारि अडिट'रियाम लुनाय जागोन बे नोंथांमोननि सनितपुराव जायखिजाया मोनसे सेन्टार नोंथांमोना सायख'ना हो बेवहाय 5 कोटिनि जोंनि बिर सिलागां बसुमतारिनि मोनसे अडिट'रियाम स्टेडियाम लुनाय जागोन जोंनि लाइमोनफ्रा गेलेनो थाखाय बाखि बाथ्राफोरखौ आं बुंलिया उनाव नोंथांमोनजों मोजाङै सावरायनानै जोङो बेखौ खालामगोन আজি আমি 3টা জিলাত 3টা সভাত আমি এটেন্ড কৰি আহিলো আৰু প্ৰত্যেকটো সভা যিটো একসেপ্ট কৰে হাজাৰ লোকৰ উপস্থিতি বহুত দিনৰ আশা আৰু আকাংক্ষা আছিলে যে এই বৃহত্তৰ অঞ্চলটো আমাৰ বডোলেণ্ড টেৰিটৰিয়েল কাউন্সিল আৰু এতিয়া বিটিআৰৰ লগত একেলগে থাকিম অসম চৰকাৰ ভাৰত চৰকাৰৰ লগত আলোচনা হয় সংগ্ৰামী খবৰৰ লগত 2020 চনত চুক্তি হ'ল এটা সময় আছিলে জাতি ভেদাভেদ ধৰ্ম ভেদাভেদ বিভিন্ন কথাবিলাক আজি আমাৰ মাজত নিমিলা অংক আছিলে কিন্তু এতিয়া UPPL মডেলৰ ৰাজনীতিত বডোলেণ্ডত আমি 26টা জনগোষ্ঠী একেলগে বসবাস কৰিব পাৰা একেলগে চিন্তা কৰিব পাৰা একেলগে আলোচনা কৰিব পাৰা এটা পৰিৱেশ আহি গ'ল 35 লাখ জনসাধাৰণ আমাৰ বিভিন্ন সময়ত নিজৰ যিখিনি সমস্যাবিলাক সমাধান কৰি এইটো ভূমিৰ সমস্যা হওক শিক্ষাৰ সমস্যা হওক বিভিন্ন সমস্যাবিলাক সমাধান কৰি একেলগে আগুৱাই যোৱাৰ কাৰণে এটা মানসিকতা আজি আমি প্ৰস্তুত কৰিব পৰা পৰিৱেশ আহি গ'ল বিভিন্ন সময়ত বিভিন্ন জনগোষ্ঠীবিলাক নিজকে যদি ক'ৰবাত বিচাৰি নাপায় আজি 26টা জনগোষ্ঠী বডোলেণ্ডৰ এনেকুৱা এটা পৰিৱেশ সৃষ্টি কৰা হ'ল এই জনগোষ্ঠীবিলাক বেলেগ ঠাইত যদি নিজকে বিচাৰি নাপায় বডোলেণ্ডত 26টা জনগোষ্ঠী নিজক বিচাৰি পাব 26টা জনগোষ্ঠীৰ ভিজন ডকুমেণ্ট তৈয়াৰ কৰা হ'ল 26টা জনগোষ্ঠীৰ মিউজিয়াম নিৰ্মাণ কৰাৰ কাম আৰম্ভ হৈ গ'ল ইতিমধ্যে 26টা জনগোষ্ঠীৰ ভাষা জীয়াই
বড়োলেণ্ড চৰকাৰে বিভিন্ন আঁচনি লোৱা হ'ল। আজি শোণিতপুৰ জিলাৰ বিভিন্ন জনগোষ্ঠী ৰাইজক মই ধন্যবাদ জনাওঁ। এই দীঘলীয়া সমস্যাটো সমাধান কৰি অনাগত দিনত আমি একেলগে এই সহবাসস্থানত একেলগে জীয়াই থকা, একেলগে আগবাঢ়ি যোৱাৰ কাৰণে আমি সকলো এটা পজিটিভ, এটা ইতিবাচক মানসিকতা আমি তৈয়াৰ কৰিব পাৰিছোঁ। বড়ো সমস্যা সমাধান হোৱাৰ লগে লগে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীও আজি এটা সকাহ পাইছে আৰু তেখেতসকলে এটা চিন্তা কৰিব পাৰিছে যে ক্ষুদ্ৰ ক্ষুদ্ৰ জনগোষ্ঠীবিলাকৰ সমস্যা সমাধান হ'ব। ৰাজনীতি পাৰ্লিয়ামেণ্টৰ কাৰণে আমাৰ এই অঞ্চলৰ ৰাইজে বিভিন্ন দলক ভোট দি আহিছে, বিভিন্ন দলক ভোট দি আহিছে। প্ৰথমবাৰত আমি কাউন্সিলত আজি কাউন্সিলত ভোট দিব সকলোলৈ অভিনন্দন জনাইছোঁ। লৈ এই এটা ইচ্ছা লৈ, এই এটা সপোন লৈ যোৱা 30-40টা বছৰ এই অঞ্চলৰ ৰাইজে সংগ্ৰাম কৰি আছিলে। কেতিয়াবা ভূমি অধিকাৰৰ কাৰণে বহুত প্ৰচণ্ড ৰ'দতো আন্দোলন কৰিছে, প্ৰচণ্ড বৰষুণতো আন্দোলন কৰিছে, বহুত ত্যাগ স্বীকাৰ কৰিছে, বহুত কষ্ট কৰিছে। ইয়াত আজি এই অঞ্চলৰ ভূমি অধিকাৰ পাবলৈ সক্ষম হৈছে আৰু ইয়াৰ লগে লগে আজি কাউন্সিলৰ প্ৰথম তেখেতসকলে নিৰ্বাচনত আজি ভোট দিবলৈ সুযোগ পাইছে। এই অঞ্চলৰ ৰাইজক আগবাঢ়ি লৈ যাব লাগিব। এটা সময়ত আৰ্মি অপাৰেশ্যন এই উত্তৰ অঞ্চলত, পুলিচ অপাৰেশ্যন স্কুল ঠিকমতে চলা নাছিলে, ৰাস্তা ঘাটৰ সমস্যা আছে, আজিও আছে। এইবিলাক সমস্যা আমি লাহে লাহে দূৰ কৰিব লাগিব। এই সময়টো আমাৰ সময়। প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই 2014 চনত কৈছিলে 80 দিন আনে वाले है, আৰু সঁচা সঁচিকে আজি আমি অনুভৱ কৰিছোঁ ইয়াৰ কাৰণে অনাগত দিনত আমাৰ চিন্তাধাৰাবিলাক সঠিক পথত আমি আগুৱাই দিব লাগিব। BPFৰ নেতা হাগ্ৰামা মহিলাৰী মাজে বিভিন্ন কথা, যি কথাবিলাক সমাজ উন্নয়নৰ লগত কোনো সংগতি নাই, যি কথাবিলাক সমাজখন মৰম আৰু স্নেহ এনাজৰীৰে বান্ধাৰ কাৰণে কোনো এটা দৃষ্টি নাই। এই কথাবিলাক কৈ পেলাই আবুল তাবুল কথাবিলাক কৈ কেতিয়াবা সমাজক দিশহাৰা কৰিব বিচাৰে। কিন্তু UPPৰ মডেলৰ ৰাজনীতিত প্ৰথম আছিলে শান্তি, আজি শান্তি প্ৰতিষ্ঠা হৈ গ'ল। দ্বিতীয় আছিলে নিৰাপত্তা, আজি চবেই নিৰাপত্তা পাইছে। তৃতীয় আছিলে সমন্বয়, জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত আজি পুনৰ সমন্বয় আমি বিচাৰি পাইছোঁ। চতুৰ্থ আছিলে উন্নয়ন, লাহে লাহেকৈ আমি আলাৰী চিৰাঙেৰে মন্দিৰ নিৰ্মাণ কৰা, আমাৰ শিক্ষাৰ কাৰণে বিভিন্ন কাম কৰা, স্কুল কলেজ ঠিক কৰা, এই গোটেই বিষয়টো আমি আগুৱাই লৈ গৈ আছোঁ। बे ओनसोलाव गोबां भेन्सार फरायसालिफोर दङ। दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, माहारि आफादफ्रा बे भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज जानो थाखाय दाबि दैखांबोदों। जोंबो बड'लेण्ड सरकारा बिनि थाखाय खामानि मावदों। दा जिखिनि जोंहा भेन्सार स्कुल दङ, 2017 मायथाइयाव जि मोनसे आयेन बानायदोंमोन प्रभिन्सियेलाइजेसन एक्ट, बेजों जायफ्रा दिनै प्रभिन्सियेलाइज जायाखै बै फरायसालिफ्रा बै समाव फरायसा गैयामोन, बायदिसिना इनफ्रास्ट्राक्चार गैयामोन। नाथाय दिनै बे फरायसालिफ्रा दिनै फरायसानि अनजिमायाबो बांबाय, क्राइटेरियाफोरखौ फुलफिल खालामबाय। बे फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामदों होननानै जोङो आसाम सरकारजों रायलायदों, माहारि आफादफ्राबो रायलायदों। दा बेवहाय जि फरायसालिया क्राइटेरिया फुलफिल जाबाय, बे मोनसे लिस्ट 6.3 एकड़नि, आरो गुबुन मोनसेया जाहैबाय जोंहा जाय फरायसालिफ्रा क्राइटेरिया फुलफिल खालामा नाथाय बे फरायसालिखौ गोदान बेबायदि मोनसे लिस्ट खालामनाय जादों। आसाम सरकारा खोन्थादों अक्ट'बर दानाव 2017 प्रभिन्सियेलाइजेसन एक्टखौ सोलायनानै बे आयेनखौ सुस्रांनानै जोंनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामगोन। जों नेगोन अक्ट'बर मासहालागै बे ओनसोलनि गासैबो जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज जानायखौ जुदि जायाबा जों आरो प्रेसार होबावगोन जाहाथे जोंनि फरायसालिफोरखौ जोङो थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामनो हायो। आङो सनितपुर बिश्वनाथ माखासे फरायसालिफोरखौ फाहामफिननो थाखाय 12 लाख होनाय जादोंमोन। नाथाय फैबाय थानाय फाइनेन्सियेल इयाराव जिहेतु 10 कोटि सनितपुरनो होनाय जाबाय, बे 10 कोटि सनितपुरजों सनितपुरा बे 10 कोटि रांजों फरायसालिबो लुनो हागोन, गुबुन गुबुन खामानि मावनो हागोन। नोंथांमोन बयनोबो आङो साबायखर बावबाय। आरो लोगोसे बे गोबाव सम बिथांमोना प्राय 5 घन्टा बेवहाय जिरायनानै दिनै जथेस्थ जोंनि हान्जानि थाखाय, माहारिनि थाखाय फैबाय थानाय समाव जोङो जौगासार आरो देरहासार जाबावनांगौनि थाखाय जि जानजि खाफ्रादों, जि खौसेनि गोहोखौ दिन्थिदों,
बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ हानजानि जानानै आरो बड'लेण्ड सरकारनि चिफ जानानैबो नोंथांमोन बयनोबो आङो खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। आंजों बयखौबो खेबसेबाव नोंथांमोना स्ल'गान गोबां होबाय, खेबसेबाव आंजों होफानो थाखाय खावलायदों। UPPL जिन्दाबाद, UPPL जिन्दाबाद, UPPL जिन्दाबाद। थेंक इउ। मानगोनां बिटिआरनि चिफ बिथाङा नोंथांमोननो गोबांथार बाथ्रा मा मावगोन मा मावा बेनि बाथ्रा बेनि सोमोन्दै गोबां बाथ्रा बुंबाय। दा जोंनाव मोनसे हाबाफारि दं। एखे আমার बिटिआर चिफ माननीय प्रमोद बरु সম্বোধনা জানাবো। গতিকে সম্বোধনা थाबाय थाथ' माखासे मिडियाफोरनि गेजेरजोंबो सोंनाय फिननाय खालामगोन चिफ सारखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। गतिके जाहाथे जाय बिथांमोनहा फरायनो नागिरदों सिङावनो गाहायावनो फरायनो थाखाय फारसेनिफ्राय आङो खावलायगोन। बेनिखायनो नोंथांमोनखौ गासैखौबो आङो सिङाव लाइन जानो थाखाय खावलायगोन। गोजोन्थों। बेवहाय दङ ইয়াত আছে आदिवासी समाज, गोरखा समाज, অসমীয়া समाज, जय जगन्नाथ, निउ जगन्नाथ बाटासिपुर, 2 नं थाराइबारि अमेन आइजो आफाद, 2 नं थाराइबारि आइजो आफाद, सनितपुर डिस्ट्रिक्ट एसएनडि वेलफेयार एसोसिएशन, एरानि लगागाव बिथाङा सासे बिथांनि सावगारि एरदों। बे सावगारिखौ बिथांनो गथायनो थाखाय खावलायबाय। 2 नं थाराइबारि गामिनिफ्राय बिथांखौ फरायगोन। 2 नं ब्रह्म समाज बिलासपुरी गामिनिफ्राय फरायगोन। दैमालु गुरुमिखा फरायगोन। ढेकियाजुलि बाटासिपुर आঞ্চলিক आसा ढेकियाजुलि आঞ্চলিক ढेकियाजुलि बाटासिपुर आঞ্চলিক। এতিয়া সম্বোধনা জনাব आदिवासी समाज बाटासिपुर। रायजोफोरा एसे रायजोफोरा अथ'थ'थाय जाबाय। बिदिबा सोर फरायदों सोर फरायाखै रावबोथ' मिथिनाय नङा। बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ एसे आब्रुथि गोनाङै बरायबा मोजां जागौमोन। बाराद्राय जाबाय। रायजोफ्रा अननानै एसे बुजिलायबा मोजां जागौमोन। लासै लासै फरायदो बयबो गासैबो फरायनो मोनजोबो। नाजानानै जानो नाङा आब्रुथि बायदि। एसे गुवार जानानै मोजां मोजां लासै लासै लानांगौ रायजोखौ जेरावखि न'खरनिखौ लायै लायै हायोबा আপোনালোকে চবে সুবিধা পাব। লাহে লাহে
Lassay-lassay. Lassay fैबाय दा बयबो माखासे जायफ्रा बरायनो थाखाय हाबाफारि गैया बिथांमोनहा अननानै बरायबाबो जागोन बांद्राय भिर जादों एसे गेसें खालामनानै हो प्रग्रामनिफ्राय जे थांनाय रायजो राजा बिथांमोननिसिम गुरै खावलायनाय जे नोंथांमोनहा आब्रुथियै थाङो हरनि सम सोरनिबा मबाइल बा सोरनिबा पार्सफोरा जेन गोमाया जे खैफोदाव गोलैया बेनि थाखायनो जे प्रग्रामनिफ्राय ओंखारलांनाय साफ्रोम रायजो राजाफोरनिसिम गुरै खावलायनाय जेन आब्रुथियै थाङो बेखौनो गुरै खावलायहरनाय जाबाय फारि फारि फैबाय गोबां रायजोफोर फैगासिनो दङ नांबावला सानांगौ थाब फैदो Bakit lang? Kayo pala lang, okay pala. Mau kemana ya baru aja Sonibon Jilla Youth Cellनि साफ्रोम सोद्रोमा बिथांमोन आरो पेरेन्ट्स बडिनि माखासे सोद्रोमाफोरा जेन रावबो थाङा जोंहा गोबां खामानि दङ बेनिखायनो जेन नोंथांमोनखौ जयै थाखाय गुरै खावलायबाय जोबोद जादों नङा होमबा जोबोद समायना जादों सारनि सावगारिखौ एरदों सारा लोगोसे मान बावदों मेला जायगानिफ्राय दे जायफोर बिथांमोना माखासे आवगायलांबाय जाहाथे मोजाङै आवगायलांनो बयबो दा मिडिया आवगायगासिनो दङ मेडियानि सोंनाय फिननाय सोलिबाय
र' नोंसोर खोनायाखैना गाहायाव थांनि ইউপিপিএলৰ মডেলৰ ৰাজনীতি আমি প্ৰথম ৰাখিছিলোঁ যে বড়োলেণ্ডত হত্যা হিংসা বন্ধ হ'ব লাগে, বেআইনী অস্ত্ৰমুক্ত এটা সমাজ লাগে আৰু 5 বছৰত একান্ত মনেৰে কাম কৰি আজি বড়োলেণ্ডত আমি শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিব পাৰিছোঁ। ইয়াৰ কাৰণে 35 লাখ বড়োলেণ্ডবাসী আৰু 26টা জনগোষ্ঠীক মই ধন্যবাদ জনাইছোঁ। বড়োলেণ্ড আমাৰ ইউপিপিএল মডেলৰ পলিটিক্সৰ দ্বিতীয় এটা আঁচনি আছিলে, সেইটো সকলো নিৰাপত্তা পাব লাগে। আজি বড়োলেণ্ডৰ বিভিন্ন অঞ্চল কোকৰাঝাৰে হওক বা বিভিন্ন অঞ্চল দিনে নিশা সমান হৈ গৈছে, কোনো ভয় নকৰে, ভাল এটা পৰিৱেশ আহি গৈছে। যদি অনাগত দিনত ৰাজনীতিক এপ্ৰচটো চবৰত ঠিকে থাকে, এই অঞ্চলটো চিৰস্থায়ীভাৱে ইয়াতে শান্তি সদায় থাকিব আৰু নিৰাপত্তা চবেই পাব। দ্বিতীয় কথা, আন্দোলনৰ কাৰণতে হওক বা ৰাজনীতিৰ কাৰণতে হওক, বিভিন্ন কাৰণত আমাৰ নিজৰ জনগোষ্ঠী আৰু অইন জনগোষ্ঠীৰ মাজত সম্বন্ধবিলাক বহুত বেয়া হৈ গৈছিলে। আমি সহবাসস্থান কৰা, এক্সিষ্ট কৰা কমিউনিটিবিলাকৰ মাজত এই সম্বন্ধটো আকৌ শক্তিশালী কৰাৰ কাৰণে কাম কৰিছিলোঁ, ৰিকনচিলিয়েশ্যন আৰম্ভ কৰিছিলোঁ আৰু আজি বড়োলেণ্ডত 26টা জনগোষ্ঠী একেলগে বহি বৰ্তমান আৰু ভৱিষ্যতৰ আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীৰ শিক্ষাৰ অৰ্থনীতিৰ কথা আমি পাতিব পাৰোঁ। চ' আজি পুনৰ আমাৰ সমন্বয় ঘূৰি আহিছে। ভাৰতৰ নিচিনা দেশ য'ত ধৰ্ম নিৰপেক্ষ, ইয়াত বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ ভাষা ভাষী ধৰ্ম একেলগে থাকিব লাগে, এই পৰিৱেশটো এক খন্তেক সময়ৰ কাৰণে বড়োলেণ্ডত ঘূৰি আহিছে। আমি সকলো আনন্দিত হৈছোঁ। চতুৰ্থ আমাৰ এজেণ্ডা আছিলে উন্নয়নটো আমাৰ লাষ্ট মেন আৰু লাষ্ট মাইলটোত যাব লাগে। লাষ্ট মেন মানে লাষ্ট পাৰ্চন, দৰিদ্ৰ সীমাৰেখাৰ তলৰ মানুহ। লাষ্ট মাইল মানে এইটো পাহাৰৰ ওচৰত হ'লেও তাত ৰাস্তা ঘাটবিলাক গৈ পাব লাগিব। আজি আমি 1600 কিলোমিটাৰ ৰাস্তা বনাবলৈ সক্ষম হৈছোঁ। 1800 স্কুল ল'ৰা ছোৱালী পঢ়িব যোগ্য কৰিবলৈ পাৰিছোঁ। 2000 বিভিন্ন আমাৰ মন্দিৰবিলাক, আমাৰ থানচালিবিলাক নিৰ্মাণ কৰাত সহায় কৰিব পাৰিছোঁ। গতিকে বিভিন্ন কাম কাজবিলাক আমি সুশাসন গঢ়ি তোলা দি এই কামটো কৰিব পাৰিছোঁ। 10টা 6 কাউন্সিলৰ ভিতৰত বড়োলেণ্ডে প্ৰথম 6 কাউন্সিল য'ত ভূমিৰ নথি পত্ৰবিলাক 100% ডিজিটাইজ কৰা হৈছে। ভূমিৰ সমস্যা আছিলে, ভূমিৰ সমস্যা আমি বহুত লেভেললৈকে আজি সমাধান কৰিব পাৰিছোঁ। গতিকে ইউপিপিএল মডেলৰ ৰাজনীতিটো 5 বছৰত এটা ছাকচেছফুল মডেল বুলি চবে একচেপ্ট কৰিছে। এইটো অকল বড়োলেণ্ডৰ নহয়, বড়োলেণ্ডৰ বাহিৰৰ মানুহো একচেপ্ট কৰিছে। হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে আপুনি চাকৰি দিয়াটো ডুপ্লিকেট বুলি কৈছে, কি ক'ব? সকলো ভুৱা বুলি কৈছে। মই একো নকওঁ, তেখেতে প্ৰমাণ কৰক। তেখেতৰ 17 বছৰত কণ্ট্ৰেকচুৱেল চাকৰি দিছিলে। আমি এই 4 বছৰত প্ৰায় 8,000তকৈ চাকৰি দিলোঁ, এটাও কণ্ট্ৰেকচুৱেল চাকৰি দিয়া নাই। 100% ৰেগুলাৰ চাকৰি, ভেকেণ্ট পোষ্টৰ এগেইনষ্টত দিয়া চাকৰি। আৰু ইয়াত কোনো এটা কণ্ট্ৰেকচুৱেল বা কোনো এটা ফিক্স পেড আমি চাকৰি দিয়া নাই। গতিকে তেখেতে প্ৰমাণ কৰক। আৰু ভুৱা কথা কৈ তুলুঙা মন্তব্য কৰি ৰাইজক বিচলিত কৰাৰ মিছলিড কৰাৰ কোনো যুক্তি নাই। আপুনি বোলে ইলেকশ্যন পিছলৈ বোলে দিল্লী পাইছেগৈ, আপুনি কি ক'ব? মইতো ইলেকশ্যনটো বিচাৰিছোঁহে, ছেপ্টেম্বৰত কোনে বিচাৰিছে? মইহে বিচাৰিছিলোঁ, তেখেতে বিচৰা নাইতো। কিন্তু আমাৰ টাইম আছে ডিচেম্বৰ 15লৈকে, কিন্তু ছেপ্টেম্বৰত ইলেকশ্যন বিচাৰিছোঁ। মই আলোচনা কৰিছোঁ আগতে, এতিয়া নহয়, 1 বছৰ আগতে আমি আলোচনা কৰিছোঁ যে ছেপ্টেম্বৰত নিৰ্বাচন হ'ব লাগে। আৰু উন্নয়নৰ নামত বোলে স্পীড ব্ৰেকাৰহে বনাইছে কেৱল। আপোনালোকে এবাৰ কোকৰাঝাৰলৈ আহক গাড়ী লৈ পেলাই, বড়োলেণ্ডৰ 5টা ডিষ্ট্ৰিক্টত আহক। স্পীড ব্ৰেকাৰ বনাইছে না ৰাস্তা বনাইছে, কি বনাইছে আপোনালোকে চাব পাৰিব। স্যার এলপি ইউপি মেরিট লিস্ট
কিমান আসন পাব ইউ পি পি টেট আৰু যিটো নিউজ ইয়াৰ কাৰণে আমাৰ যিসকলে টেট পাছ কৰি আছে তেখেতসকলৰ ভেৰিফিকেশ্যন কমপ্লিট হৈ গৈছিলে কিন্তু নিউজৰ কাৰণে এতিয়া আকৌ অলপ মানে প্ৰচেছটো অলপ ডিলে হৈ আছে কিন্তু সেইটো কৰি আছে আমি চেষ্টা কৰিছোঁ কোড অফ কণ্ডাক্টৰ আগত যিমান পাৰোঁ কামটো কৰি পেলাই এপইণ্টমেণ্টখিনি দিবৰ কাৰণে যিহেতু বহুত বেছি আছে নিউজৰ নাম্বাৰ এইকাৰণে প্ৰচেছটো চলি আছে আমাৰ শিক্ষা ডিপাৰ্টমেণ্টে কৰি আছে কিমানলৈকে ঠেলিব পাৰোঁ আমি ঠেলি আছোঁ আদাৰৱাইজ টেটৰ ভেৰিফিকেশ্যন শেষ হৈ গৈছিলে কিন্তু নিউজৰ কাৰণে এতিয়া ভেৰিফিকেশ্যনটো আকৌ কৰি আছে আপোনালোকে আসন কিমান পাব এইবাৰ আসন কিমান পাব এইবাৰ চাওক আসনৰ কাৰণে মই আগতো নাম্বাৰটো কোৱা নাই কাৰণ মই এটা গণতান্ত্ৰিক মানুহ ৰাইজৰ ওপৰত বিশ্বাস কৰোঁ কিন্তু আজিৰ পৰিৱেশত যে 15 বছৰ BPF কংগ্ৰেছৰ লগত আছিল 5 বছৰ বিজেপিৰ লগত আছিলে আৰু আমি 5 বছৰ এতিয়া চৰকাৰত আছিলোঁ এই পাৰ্থক্যটো ৰাইজে দেখিবলৈ পাইছে 2020 চনত পৰিৱৰ্তন দৰকাৰ UPPL চৰকাৰ বুলি আমি শ্লোগান দি আহিছিলোঁ আৰু পৰিৱৰ্তন এতিয়া ভিজিবল হৈছে তো সেইকাৰণে UPPL দলে ছিংগল লাৰ্জেষ্ট পাৰ্টি হ'ব ইয়াত কোনো সন্দেহ নাই আৰু ৰাইজ যেনেকৈ স্বতঃস্ফূৰ্তভাৱে ওলাই আহিছে আমাৰ বিশ্বাস আছে 5 বছৰত আমি হৃদয়েৰে ৰাইজক সেৱা কৰিছোঁ 5 বছৰত আমি হৃদয়ৰ পৰা ৰাইজক মৰম দিছোঁ শ্ৰদ্ধা দিছোঁ আৰু ইয়াৰ বিনিময়ত আমি সৰুৰে পৰাই শুনি আহিছোঁ মৰম দিলে মৰম পায় গতিকে আমাৰ বিশ্বাস আছে এই মৰমটো ৰাইজে আমাক 2025ত দিব এইটো আপোনালোকেহে ক'ব লাগিব আগ্ৰামাই শোণিতপুৰত বিৰোধিতা কৰিছিল আগ্ৰামাৰ ইয়াত থকা তেখেতৰ বঙহীবিলাকে গাঁও মাটি নাপায় ফৰেষ্ট অঞ্চলৰ মাটি নাপায় তেখেতসকলে এই গাঁওবিলাক অন্তৰ্ভুক্তি নহয় এইবিলাক শ্লোগান দি আছিলে আজিতো ইলেকশ্যনে হ'বলৈ গৈ আছে গতিকে এই কথাটো আপোনালোকেও ক'ব লাগিব মই ক'লেতো আৰু ৰাজনীতিকভাৱে বিৰোধিতা কৰিব বা ক্ৰিটিচাইজ কৰিব কোৱা বুলি ক'ব বাস্তৱটো বাস্তৱ চাওক সত্যটো কোনো লুকাব নোৱাৰে আৰু আমি হৃদয়ৰ পৰা কাম কৰিছোঁ মানি ঠিক আছে আমাৰ কেণ্ডিডেটৰ ছেকেণ্ড লিষ্টটো ওলাব ছেকেণ্ড লিষ্ট ওলাব দাদা আৰু এটা কথা গাঁৱৰ মহিলাই কৈছিলে যে দিল্লী দিছপুৰৰ কাম নাই তেওঁ যদি বিডিআৰ চিফ হয় তেওঁ নিজে চব কাম কৰিব পাৰিব এই সন্দৰ্ভত কি ক'ব এইটো অহংকাৰী মনোভাৱৰ কাৰণে সংঘৰ্ষ হ'ল এই মানে আমাৰ সংঘৰ্ষ হ'ল একো কৰিব পৰা নাছিলে আৰু ইয়াৰ কাৰণে সামাজিক পৰিস্থিতিবিলাক বিনষ্ট হৈ গৈছিলে গতিকে আপুনি সমাজক সেৱা কৰক নেতা হওক মোৰ ক'ব লগা নাই কিন্তু কিছুমান কথা এটা হ'ল তুলুঙা মন্তব্য কৰিব নালাগে আৰু অহংকাৰী হ'ব নালাগে আগ্রামা মহিলারিকে জেলা